इब हम जान लग रहे हैं कैथल। कैथल यानी कि फौजी सर के स्टूडियो में उनका फोन आया था कि गुरप्रीत शूटिंग है, मतलब सॉन्ग करने हैं तो आज ही, क्यों फोन तो 1 तारीख ने आ लिया था, तो 1, 2, 3, 4 इन तारीख ने हम बहुत ज़्यादा बिजी थे, तो मैंने कहा सर मैं 4 या 5 तारीख की रख लो, बोला 4 तारीख की रख लूँगा, कोई बात नहीं, आ जाइए बेटा। तो इब हम जान लग रहे हैं, सवेरे के बज रहे हैं 9 और 10, 10:30 बजे तक पहुँच जाएंगे आराम से। और दीपक जी भी मेरे साथ में हैं। दीपक जी तो घरां बग जाएंगे, मन्ने छोड़ के ना स्टूडियो में ओड़ै, इतना मैं शूटिंग कर लूँगी तो इतना मेरी मम्मी तो बग जाएंगे घरां। म्हारे लवाई पड़ा तो जाते हैं। अरे मेरी माँ ने देखो के करे। चलें, चलें। चल, चल, मैं गाड़ी काढ लूँ। और आप सबने बता दूँ, 2-3 दिन तक व्लॉग क्यों नहीं आ रहे थे, तो उरा मेरा नहीं पता नहीं मच्छर मुच्छर के लड़ गया था उड़ा, मतलब। शर्म आ गई, क्या था ये बोलना चाहूँ, खीर में चीनी कम थी। हाँ, खीर में चीनी, कोई बात नहीं, कर ले मजाक, कुछ दिन मेरे गेल जो बनी है नहीं। यार, बोलो क्या था नहीं, अरे माँ खीर में चीनी कम थी, ज्यादा करे ना, आ जाओ, आ जाओ, आ जाओ। नहीं आने लगी। हैं? और नहीं, मेरी आँख सूज रही थी, जिस तरह अपनी बिरड़ लड़ जकरा, तो मैंने कुछ नहीं बनाया, मैं कुछ बना दे। सही कहा, डोडा हो जाएगा ना। ये भी थोड़ी सी सोई रह रही है, देखो। बरड़ लड़ रही वाह। ठीक है माँ, जावां फिर माँ मैं। जाओ। आ जाऊंगी। माँ। ना, जाओ तो जाओ। ठीक है माँ। रोटी खाऊंगी। आ जाओ। मैम। चलो सर, चलो सर, चलते हैं। हो रहा, फ्रूट की कट माही देख का सुथरी लगे। ये आ लिया हम प्लांट तो रहा अपना लक्ष्मी प्लांट। हाँ, के कराई भी? नेल पेंट लाऊं। इस टाइम चल दिया, कौन नेल पेंट ला कर को लगी जरा। क्या था? देख, बालक है क्या तू? हैं? बालक है तू? बालक, बालक के बात है, घरां को मेरे याद कोनी रही, भी याद आ गई। घरां याद ओड़ा ला लेनी जाएगा घरां। रास्ता में कौन लाग रहा है? सूख जाएगी भैया। सूख जाएगी भैया। चीनी तो घेर नहीं सकती खीर में ढंग से। मैं ओड़ा की ओड़ा रह लूंगी और फिर क्या कर, मैं तो मजाक कर रहा था। मजाक तो कर रहा पर मैं, टेंशन क्यों ले आया तू? मेरे मजाक पागल एकदम आ गया तने के बेरा। तेरा हाथां में रहे सदा हाथ पिया, म्हारा जन्म जन्म का साथ पिया। मन्ने जिंद तेरे नाम लिखा ली पिया, तेरी मेरी सै जोड़ी निराली पिया। बता भी क्या ले रहा है, मैं वीडियो में रहो सारी आना। चल, चाय पी लिए, मैं सूट देखो जी, सही लगा कि नहीं। बाकी कड़त ले रहा हूँ, तो कलर बढ़िया है, बाकी हाँ। है ना? बताऊँ कड़त ले? है। अगर आपने ये सूट पसंद आयो, आप सबने ये सूट देखा है, दीपक जी ने तो पसंद आ गया, बाकी आप सबने बता दो किसा लग गया। मन्ने तो ठीक लगा, बढ़िया कढ़ाई एक नंबर की, देखो यार, बढ़िया रंग है, बढ़िया कपड़ा है। यह चीज देखिए, कढ़ाई है नहीं, घुमाएंगे ऐसे। तो यूनिक सा डिजाइन है और कलर भी बहुत प्यारा है। अगर आप सबने ये सूट मंगवाना हो, आप सबने ये सूट पसंद आया हो या फिर यू ही सूट हर कलर में, दूसरा कलर में, इस दूसरे डिजाइन में, इसे कपड़ा में, मतलब अपनी पसंद के जो भी सूट आप मंगवाना चाहो तो आप सर्च करो यूट्यूब पे, इशिता फैशन हब के नाम से चैनल है और उस चैनल पे जाके देखो, आपने बहुत प्यारे प्यारे और नए नए सूट देखने को मिलेंगे। तो मैंने भी सूट ओड़ी ते ऑर्डर करवाया है, बहुत बढ़िया लग गया मेरा तो। अगर आपने भी पसंद आया हो तो जरूर मंगवाइए उस तरह का सूट। पिया। मैं जाऊँ हम, ठीक है, ओके। तो मम्मी पहला घर आ रहे थे, मेरी मम्मी धोरै, सोचा पहला मैं माँ धोरै जा आऊँ। और एक मेरी सिस्टर है छोटी, आपने मिलवा दूंगी तै। ठीक है माँ, ठीक है, इब मैं जाऊँ शूटिंग पे और मैं आऊँगी शाम में, अगर जल्दी खत्म हो गई तो शूटिंग। के राजमा, राजमा चौल कर लिए, ठीक है, ठीक है। तो इब हम चल दिए हैं, बस थोड़ी दूर रहे हैं। बाकी पहला मैंने फोन कर लिया था सर पे कि मैं सर के कितान बोले, "बेटा रुक जाओ, इबे तो तैयारी कोनी हो रही, तम इतना ओड़ा।" मतलब मैं बोली, "मैं फिर मैम घर आई है, अभी थोड़ी देर में आऊंगी।" मैम ने कहा, "ठीक है, मैं फोन कर दूंगा।" तो जाता है, एक जूस का गिलास प्यावेगा के फिर प्यावेगा? जूस का? हाँ। ये मैं जी। प्या दे। ओ राम, देखे कितने पसीने, इतनी गर्मी। तो इब रेस्ट चल रहा है, चार गाने हो गए हैं, दो हो गए, चार, तीन हो गए, तीन हो गए, एक का क्लोज रह रहा है। इब थोड़ी देर बस रेस्ट करना भी जरूरी है, पानी पुनी मंगवावांगे इतना, चाय चू पी के फिर लागेंगे। बाकी सूट भी बदलना मैंने। गुरप्रीत, क्या कर रहे हो? गर्मी लगी? और बहुत है। गर्मी बहुत हो रही है यहाँ पे। अरे राम, भाई, किस तरह की आवाज आवे? इसके अंदर बड़ जाओ। हाँ, भी पहले नहीं निकल रहे थे, बाहर निकल रहे थे। और क्या? क्या निकल रहे थे? और क्या? मेरा नाम गुरप्रीत है। अरे, बंटी खड़ा लगा। के? ना, ना, नू इतनी बड़ी कोनी, इतनी लाल। तो मैंने एक कपड़े चेंज कर लिए हैं और ये वो सूट रहा था, एक सोचू लाल पहन लूँ, तो मैंने लाल पहन लिया हूँ। भाई, पहला भी आ रहे हो गाने में, बट पहरे ले हूँ कि मैं, अरे, मैं फटाफट जाऊँ अगला गाना की तैयारी। और काटो। या देखिए, या देख, या देख। या रिमोट ले रहा। या। या, इसका यार अलग है। ठीक है। और यो हम जावां बाहर, दीपक जी आ रहे हैं, कुछ काम नु बोले तो वाली आप फोन करे ना बाहर। बाकी शूटिंग तो रेस्ट चल रहा था, फोन आया नु का बाहर आए 1 मिनट में, पता नहीं के कहोगे, देखो के कहोगे अभी के कुछ। आ गया, आ गया, आ गया, आ गया। क्यों चाले कर रहे हो? बुला ले, सॉरी, मैं पी ये रिया है। गर्मी में। अच्छा, ये भी बैठे हैं कि ये भगवान। वो बेइज्जती नहीं करा। क्या तो बुलाया? हैं? मम क्यों बुलाए? हाँ बेटे, जूस लाया। बेटे, जूस आ गया मेरा, जूस। अरे, ये पेट रही। यू? हाँ। सितारे वाली वैल है, सितारे वाली वैल। अरे, पसीने भीज गई। आऊंगा, मैं तो नोड़े में तो मार दे। बाकी इस गेटअप पे किसी लागू नो, कंटी कुंटी पाके न्यू रही करूंगी। घर न्यू रही करूंगी, मैंने चाह जमा इन चीजां। पपीता का लेकर आए, मैंने आम का पसंद है। आम का और नु बोले मारा आम देखण में भी नहीं। ठीक है, thank you juice पीने के लिए। बता दी दूसरा ना। ना, एक गिलास शाम ने पा दी, जब तक तो मैं आ जाऊंगी। शाम में? आ जाऊंगी। बना के एक गिलास। यू के पैर रहे रे, कड़ते ले आया अब कमीज। मन्ने तो सच बताऊं, ये कमीज छैल नहीं लगी जमा भी। और ये मैंने कपड़े भी चेंज कर लिए थे। बाकी दूसरा सूट पाने की सोचूं, लेकिन एक तो मैं सोचूं इसे मैं कर दूँ कि इसका रंग भी चेंज हो जाएगा। The Bluetooth device is ready to pair. कोई नहीं, मतलब मेरा तो क्या तला है। अच्छा, तो दो गाने रह गए बस, इब थोड़ी ना, एक रह गया है ना, मेरी सासू बनेगी बानी। हाँ, एक सासू के लगाना है, दामण पागा की सास मेरी मटकानी ना, दामण लिया पैर, यू वाला गाना करेंगे मम्मी। बाकी आ गई सासू, जमा छैल लग गया। आ तो रे, ठीक है जी, मम तो जावा। ठीक है, ओके। किसी आई बाकी शूटिंग? शूटिंग बढ़िया हुई तो बता। बढ़िया। मैं देखूंगा, अरे, मैं तो रिकॉर्डिंग कराऊंगा, मुंह देखूंगा। आप तो कैमरा छोड़ के भी गए थे, मैं यहाँ पे करेगी। मेरे एक साइड में रिकॉर्डिंग चल रही थी, तेरा मुंह देखूंगा तुझे। देख लियो, बढ़िया हो रहा है चिकन। तो उसका हाथ में दोबारा है। ठीक है जी। टेंशन नहीं ना, किसी दबना नहीं है, दीपक। मैं माँ तक कोनी, देख, सही नहीं लगू। ए माँ। कंडेला तै आई हूँ सीधी, आज चुंदड़ी ओढ़ के देख। एक तो मन्ने रोटी खवा दे और एक मन्ने वो दे दे, चाय दे दे। अच्छा, और? और थक गए मेरे बच्चे। चार गाने करेंगे। हेलो। हेलो। के देखा, मेरी माँ तो मन्ने न्यूए प्यार करा है। पता नहीं कौन आ रही है पीछे। और अरे चुन्नी ना काटा। अरे कान भी। ले जी, आज हमने गया बाहर, शाम का टाइम हो गया। मेरी माँ ने बोली, "रोटी खा के जाना, रोटी खा के जाना।" तो मेरी माँ लाग रही सब्जी रोटी बनाना। अरे एक बोरी ना देख लियो, कभी पड़ी, मैंने 10 रुपये ठा ली। वहाँ उठ ले, उठ ले भी, जाना कभी। देखिए यार, इसकी तो बड़का ही जाऊंगा, सोवा है और उठता है, सोवा और उठता है। मैंने उरे रख ली, ने बोली, "ना बेटा, आज ना जाओ, मेरा दिल उठ रहा है।" तो मामा आज उरे रह गए। तो ये बोली उठ ली है, मैंने आज रह दी, आज उरे रवांगे नौर में। तो क्या जच गई है? उरे रवांगे। ये उठिया, उरे रहेगा नाम पे, ताल में नाम कौन उठे थी? सवेरे इधर पापा वे लोग होगा, फिर इतनी बार होगी, बार होगी, फिर कल ना सवेरे तो जाना था, सवेरे। सही कहा। क्या की सब्जी बनाई है? राजमा। राजमा बनाने लग रही है, इनको आज आइयो ना बेटा, तुमने राजमा खाऊंगी बना के, माँ बना ले रे माँ। तो बना दिए। ठीक रहा? वो तो हम क्या में गिर रहा थे? आज हलवा में। हाँ, हलवा बनाऊंगा। तो मौसी बेटा है, आज किस खुशी में हलवा बना रहा है? हैं? किस खुशी में बना रहा है? आज बस पूछा ना भाई साहब। हाँ माँ, हाँ। ये देखो। यू के गेरा तुमने इसका? ये बादाम पीस के गेरे मैंने। तो यू राजमा में का तो मैं तो आज पहली बार देखा। ना, राजमा तो देखे तो सारे नहीं पीस गेरे। ये तो रबड़ी ही हैगी। तो आज मैं जाऊँ बाल कटाण, बाल कई दिन हुए कटाए, मतलब मुंडे ला हैं, देखिए बाल हैं वो हो रहे हैं बुड्ढे बुड्ढे। तो ले आऊँ कटिंग करा के, मेरा भाई सागर धोरै जाएगा वहाँ, मेरा यार दोस्त है, तो आज बड़ी कटिंग कराएगा वहाँ, नहा के रोटी खाऊँ, माँ इतना सब्जी की तैयारी कर लेगी, पर इतनी बड़ी लिखे नहाना, नहा के लेकर आएगी, फिर रोटी खाओगी। ये बस सुत्ती उठी है, सुत्ती उठते बाद नहाने की करया करे। कर दी। ले तो कैमरा पकड़ ले। तू पकड़ ले, ले। तू बना ले। उस तरह ही कर दो। दर्द नहीं होता, 1% की तरह दर्द हो फिर। ओके। देख, देख, अलग, अलग। ना, फिर सुई टूट जाएगी अंदर। ओके ना। रुक जा, रुक जा, मेरा एक यार छोड़ दे। पूरा तरह का दूध पड़ा ना। तो राजा। देखा ना, अच्छा, देखा ना। दर्द कोनी हुंदा। सुई टूट जाएगी, देखो, नहीं तो। प्रीति। रो, रो, रो। के है प्रीति? लड्डी के लाया, के लाया बाजार में तो तू? के लाया? ये आखिरी मेरे बच्चा आगा, मेरे बच्चा। ल्यो जी, आपां ने इब खाणा आगा, हल गुल के बैठ लिया। मेरी माँ ने सारे की तैयारी कर दी है, माँ बाल बूल कटाण भी गए, जहाँ तबार है थी। देखो कुकुर मंड रहे सारे, माँ आराम तै खा ले। मेरी माँ ने मेरी फेवरेट सब्जी बनाई है, दाल चौल। ना, दाल चौल का। राजमा चौल मेरी फेवरेट सब्जी है यार। देखिए वो। ल्यो जी, तो आज प्रीति की शूटिंग थी, वो बहुत ज़्यादा थक रही है। तो आज हमने बाहर गद्दे ला रखे, मतलब सारे इकट्ठे सोया करें, तो मतलब जी हाँ लग रहा है सारे इकट्ठे सोने में। तो गद्दे गुद्दे बिछा रहे हैं नीचे। तो आज मेरी माँ ने जाण कोनी दिए थे, मेरी माँ ने बोली, "रहण दे बेटा, आज तो जाओ ना, लेट हो गए, तो हम कल ने भेज दियो।" तो कल ने जावांगे, तो सवेरे निकलांगे यार, मतलब 11-12 बजे। तो मेरी माँ, मतलब मेरी माँ, प्रीति और सारे बाहर बैठी हैं। तो अब आपने ब्लॉग किसा लग गया, सारे कमेंट करके बता दियो। बोली सुत्ती है। यस। क्या नू कुकर है, नीचे कुकर लट्टी है? हैं? नू कुकर लट्टी नीचे। सही है, सारे इकट्ठे सो जा। जी नहीं लागे नहीं। लो जी, तो बोली यार लट्टी है, मेरा साला और मेरा भाई राजन। बूजी चाय बना और ये मेरी बेटी लाडली सी, मेरा साला की लाडो, मेरी भी लाडो। ए पूजी, पूजी। ए बाय कर दे। मिलेंगे नेक्स्ट व्लॉग में, नेक्स्ट व्लॉग जल्दी ही आप सबने, और थोड़े लेट हो गए थे व्लॉग खातर, तो सॉरी आप सबने। कर रहे, व्लॉग नहीं आया, व्लॉग नहीं आया, थोड़े बिजी चल गए थे और मेरी आँख मोर सूज गई थी, तो ज्यादा मैंने बनाई कोनी थी, मगर फिर बनाऊंगी, ठीक है? अच्छा, ठीक है जी। ए, का करी पूजा? चाय बना दी। ला बा, पूजा ने तो बना दी है, तू एक बार दूध चढ़ा रही, एक बार चाय। न्यू बता, दूध में पत्ती बनाए, पानी पत्ती। ठीक है। थोड़ा सा पानी, थोड़ा सा दूध। हाँ, थोड़ा पहले सा पानी रचाया, फिर दूध पाया। ला, पूजा तो चाय बनाने लाग रही है।